म्यूजिक बाय शंकर सिंह। biharmasti.in। कानूनी गाजुर माजुर फोनवे में बोलता, डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवजी देखी ना, कानूनी गाजुर माजुर फोनवे में बोलता, डरता करे जाई मान हमर डोलता। तने धराइबू तो हम देखें। बिना ताम ते घर से बाहरी नत निकली, भैंस दुही तो सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते घर से बाहरी मत निकली, थोथुन मत न तो उठा ले जाई। जो भी धराई तभी लागे दादा, हॉस्पिटल में धइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। कोइले बातों गई तो नदिया के बेटा, हमके मरद से मिलन देता। हे देवरू हमके मरद से मिलन देता। एकरा के तू डाला ही गाड़ी भौजी, तहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के होके लगे सबके जहुआइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। biharmasti.in। सैया पवन से मिलती मन करे मोरा, इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी चल रे शंकर थोड़ा भौजी, भैया आ जाई है धाली हमकोरा भौजी। लास्ट पर आउ लगाओ तो। উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ির থাকুন, না হলে গন্ডগোল হয়ে যাবে। নিজেকে সাফ রাখুন। এইখানে বিনা কামকে না আসবো, নাই তো পুলিশ ধাসবো। থথুন মত না তো উঠালে দেয়। एही से लागे कनक सरिया को बजी गइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलइले बा। biharmasti.in।